आज बड़ी दुख के बात बा ए भैया, हमनी के बिहार में एक बहुत बड़ा घटना घट गई। जब पटना ज्ञान बिंदु कोचिंग के डायरेक्टर आनंद सर के भाई प्रिंस यादव रहलन। चके में छूटल परानामा, चके में छूटल परानामा, पीरिन से ज्यादा भइलन सपन हो राम। कैसन बाड़ विधि के विधानमा, कैसन बाड़ विधि के विधानमा, पीरिन से ज्यादा भइलन सपन हो राम। अचके में छूटल परानामा, पीरिन से ज्यादा भइलन सपन हो राम। लाश लेके चलले विमानमा, लाश लेके चलले विमानमा, पीरिन ससर भइलन सपन हो राम। अचके में छूटल परानामा, पीरिन से ज्यादा भइलन सपन हो राम। रोई रोई अपना हो भाई के उजोहेले, सुन के खबरिया आनंद सर रोबेले। रोई रोई अपना भाई के हो जोहेले, बिलखी बिलखी रे रोबे, ससर भइलन सपन हो राम। कैसन बड़ विधि के विधानमा, कैसन बड़ विधि के विधानमा, पीरिन से ज्यादा भइलन सपन हो